उच्च शिक्षा ल लेके उहापोह के बीच उमेश पटेल के आइस बड़का बयान। प्रदेश म ए बछर नवा उच्च शिक्षा नीति नइ होय लागू। उच्च शिक्षा मंत्री कहिस, कॉलेज मन के सीट म करे जाही वृद्धि। नारायणपुर जिला के कड़ेमेटा अउ कड़ेनार के बीच सर्चिंग म निकले आईटीबीपी के जवान मन ऊपर होए हमला के सीएम भूपेश बघेल करिस निंदा, कहिस व्यर्थ नइ जाए जवान मन के शहादत। भाई बहिनी के तिहार राखी बर बजार हे गुलजार। बहिनी मन अपन भाई के कलाई म राखी बांधे बर करिस राखी के खरीदी। छत्तीसगढ़ी थीम म बने राखी के दिखिस मांग। रायगढ़ म भाजपा नेता अपन भाई मन संग मिल के एक शिक्षक के बेटा के कर दिहिस पिटाई। बेरहमी ले पिटाई के बाद युवक के होइस मौत। परिजन मन शव के संग एसपी ऑफिस पहुंच के न्याय के करिस मांग। गरियाबंद म राजिम नगर पंचायत अध्यक्ष रेखा जितेंद्र सोनकर ह अपन कई पार्षद मन संग भाजपा म होइस शामिल, जेखर ले कांग्रेस ल लगिस तगड़ा झटका। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार होवत हे अउ भी धीमा। शुक्रवार के कोरोना संक्रमण के मिलिस सिर्फ 48 नवा मामला। प्रदेश भर म एक ही मरीज के होइस मौत। 17 जिला म नइ मिलिस एक भी नवा केस। बिलासपुर म वन विभाग के ट्रेनी अधिकारी ऊपर लगे शादी के झांसा दे के दैहिक शोषण के आरोप। ए मामला म पीड़िता ह सरकंडा थाना म दर्ज कराइस रिपोर्ट। मातम के पर्व मुहर्रम म मुस्लिम समुदाय के लोगन निकालिन ताजिया जुलूस। शहीद होए हजरत इमाम हुसैन ल करे गइस याद। पुराना बस्ती, तुलसी नगर, गेरवा घाट, कुआं भट्ठा अउ मुड़पार ले निकाले जाथे मातमी जुलूस। पुराना बस स्टैंड म इकट्ठा होके करतब दिखा के करिन रोष व्याप्त। प्रदेश म हो सकत हे झमाझम बरसा। अवइया 24 घंटा के भीतर प्रदेश के कई जिला मन म तेज बरसा के जताए गए हे संभावना। राजधानी रायपुर म बाढ़त जात हे डेंगू के प्रकोप। अब तक कुल मरीज मन के संख्या बाढ़ के हो गए हे 250 के पार। शहर के रामकुंड इलाका म ही सबले ज्यादा मरीज मिलत हे। नगर निगम अउ स्वास्थ्य विभाग के बाढ़ गए हे चिंता। भाई बहन मया दुलार के पर्व रक्षाबंधन के तिहार म ए दारी कोई शुभ मुहूर्त के नइ हे बाधा। बिहनिया ले देर संझा तक बांधे जा सकत हे राखी। आचार्य लक्ष्मी नारायण मंदिर के पुजारी गुड्डा महाराज ह बताइस कि भद्रकाल शनिवार 7 बजे ले लेके इतवार के बिहनिया 6:15 बजे तक हो जाथे समाप्त। बेमेतरा म झेरिया यादव समाज के बैठक होइस ग्राम नवलपुर म। बैठक के शुरुआत होइस राधा कृष्ण के पूजा अर्चना के बाद। जिलाध्यक्ष चिंताराम यादव ह रूढ़िवादी परंपरा ला समाज ले खत्म करे के कहिस बात, जेमा मुख्य रूप ले बैठक म हेमकांत यादव, अमित यादव अउ अन्य युवा मन रहिन उपस्थित। कांकेर के ग्राम पलेवा म तेंदुआ के हमला ले गइस एक बुजुर्ग के जान। रात म घर म सोए 72 बछर के बुजुर्ग गाड़ाराम जुर्री ऊपर तेंदुआ ह घर ले घसीट के 200 मीटर दूरिहा ले जाके करिस हमला। बुजुर्ग के घटनास्थल म ही होगे मौत। पूरा मामला हे चारामा वन परिक्षेत्र के पलेवा गांव के। युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष पूर्ण चंद्र कोको पाढ़ी के प्रथम मस्तूरी विधानसभा आगमन म युवा कांग्रेस के जिला महासचिव अरविंद के नेतृत्व म युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन ग्राम ढेका दर्री घाट चौक म फूल माला अउ फटाका ले करिन भव्य स्वागत। ए मौका म युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष के संग राष्ट्रीय सचिव सह प्रभारी एकता ठाकुर, बिलासपुर युवा प्रभारी खिलेश देवांगन, आशीष मोनू अवस्थी, सह प्रभारी हिमानी वासनिक, जुबैर अली, सुरेश देवांगन रहिन मौजूद। भूपेश सरकार दिहिस चार नवा जिला के सौगात। बघेल ह ए चार नवा जिला के घोषणा कर मांग ल कर दिए हे पूरा। जिन चार नवा जिला के नाम करे गए हे ऐलान, एमा सारंगढ़, बिलाईगढ़, सक्ती, मोहला मानपुर चौकी अउ मनेंद्रगढ़ हे शामिल। आदिवासी बहुल कांकेर जिला के कोयलीबेड़ा क्षेत्र के ग्रामीण मन शनिवार के अंतागढ़ म महारैली के करिन आयोजन। ग्रामीण मन के मांग हे के 18 पंचायत मन के 68 गांव ल नारायणपुर जिला म करे जाए शामिल। सुकमा जिला म 1 लाख के इनामी नक्सली होए हे गिरफ्तार। पुलिस ह बताइस कि गिरफ्तार नक्सली 2012 के तत्कालीन कलेक्टर के अपहरण म रहिस शामिल। एकर पुष्टि करिस एसपी सुनील शर्मा। छत्तीसगढ़ म 3 सितंबर ले सब्बो सरकारी कार्यालय रही बंद। प्रदेश भर के कर्मचारी कलम बंद, मशाल उठा करही आंदोलन। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह करे ऐलान, जेला लेके शुक्रवार के राजधानी रायपुर म प्रदेश स्तरीय बैठक होइस। कर्मचारी अधिकारी फेडरेशन के मांग हे के केंद्र के समान राज्य के कर्मचारी अधिकारी मन ला महंगाई भत्ता समेत 14 सूत्री मांग ल लेके करत हे आंदोलन। बिलासपुर जिला म नकली सामान बेचइया दू व्यापारी मन होइन गिरफ्तार। पुलिस ह गोड़पारा के सुमित ट्रेडर्स अउ नेहरू नगर के मनोज प्रोविजन म दिस दबिश। कार्रवाई के दौरान पुलिस भारी मात्रा म हार्पिक, कॉलिन, लाइजॉल जैसे उत्पाद के डुप्लीकेट सामान करे हे बरामद। पूरा मामला हे सिविल लाइन थाना क्षेत्र के। कटघोरा वन मंडल म हाथी के उत्पात हे जारी। धान अउ महुआ के महक से गज मन ग्रामीण मन के घर के ओर होवत हे आकर्षित। सात हाथी मन के झुंड ह ग्रामीण के घर ल करिस तहस नहस। जान माल के संग संपत्ति ल घलो पहुंचात हे भारी क्षति। राजधानी रायपुर के वैक्सीनेशन सेंटर खुलत ही कोवैक्सीन हो गए हे खत्म। प्रदेश म भी कोवैक्सीन के नइ बाचे हे स्टॉक। अब जेन भी लोगन पहुंचत हे वैक्सीन सेंटर, ओमन निराश होके वापस लौटे बर हे मजबूर। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के जन्मदिन ला कांग्रेस कमेटी मुढ़ीपार द्वारा मनाए गइस सद्भावना दिवस के रूप म। मुढ़ीपार ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष बताइस, पूर्व प्रधानमंत्री राजीव जी के जन्मदिन के अवसर म बिहनिया विधायक भुनेश्वर बघेल ह सद्भावना दौड़ म शामिल होके कार्यक्रम के करिस शुभारंभ, जेकर बाद पौधारोपण अउ विचार गोष्ठी घलो करे गइस आयोजित। ए दौरान ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष कोमल साहू अउ जम्मो कांग्रेसी मन रहिन उपस्थित। कोरबा के दादर पटेल पारा बस्ती म एक पटेल परिवार के यहाँ करैत सांप ह दीवान म कुंडली मार के बैठे रहिस। गनीमत रहिस कि दीवान म बैठे युवती ल नइ बनाइस शिकार। युवती ह एखर सूचना स्नेक कैचर अविनाश यादव ल दिस, जेन सांप ल पकड़ के सुरक्षित जंगल म छोड़ दिस। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।